అందరికీ నమస్కారం. శ్రీమాత్రే నమః. సర్వదేవత గాయత్రి మంత్రములు శ్రీ చిత్ర గాయత్రి. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి తన్నో నిత్య ప్రచోదయాత్. ఓం శ్రీ చిత్రై చ విద్మహే మహానిత్యై చ ధీమహి
तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि
तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि
तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि
तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि
तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि
तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि
तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि
तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि
तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यं प्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि
तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि
तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि
तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्। ॐ श्रीचित्रै च विद्महे महानित्यै च धीमहि तन्नो नित्यप्रचोदयात्।